तो बाल समय रवि बख्श लियो, तो बाल समय रवि बख्श लियो, तब तीनों लोक भयो अंधियारो। त्रास त्रास भयो जग को, तो संकट कहूँ सो जंतन टारो। तो देवन आन करी विनती तब, तो देवन आन करी विनती तब, छोड़ दियो रवि कष्ट निवारो। को नहीं जानती है जग में कपि, तो संकट मोचन नाम तिहारो। देखो, ये संकट मोचन की प्रथम कड़ी है। कवि कहे बाल समय रवि बख्श लियो, तब तीनों लोक भयो अंधियेरो। बाल अवस्था कठे ताई वे कि 8 वर्ष आयु नीचे वे, उसको कहते हैं बालपन अवस्था। हनुमान जी महाराज सर्वप्रथम काई काम करियो कि हनुमान जी महाराज सूर्य भगवान ने मुंडे रे माई घाल्या। अब हनुमान जी महाराज कितने दिन रा हो और काई वजह ही? माता अंजना द्रोणागिरी पहाड़ री गुफा में जार भक्ति करी। भक्ति तो बा घर भी कर सकती ही। द्रोणागिरी ऐसो काई पहाड़ हो, बठे कहे 12-12 कोस रे में नर नाव री देह को जावती नी, तो खतरनाक पहाड़ हो। माता अंजना मन में विचार करियो, आपां द्रोणागिरी पहाड़ां री गुफा में चाल भक्ति करां, बठे नर नाव री देह को आवे नी, आपां बीरो मुंडो को देखां नी, आपां रे संतान को आवे नी। ये श्राप किसका था? माता अहिल्या का। और माता अहिल्या ने आपरे पति गौतम ऋषि रो श्राप हो कि शिला होर पड़ जाए जके दिन त्रेता में भगवान राम जी रे चरणां रज लागन पाछी स्त्री जी, जद तो पत्थर स्त्री रही। माता अंजना द्रोणागिरी पहाड़ां री गुफा में भक्ति करे ही, तो बिना शंकर भगवान द्रोणागिरी पहाड़ां री गुफा में गया है। और शंकर भगवान द्रोणागिरी पहाड़ां री गुफा में काई वजह गया, तो एक ब्रह्मानंद जी महाराज भजन जोड़्यो है। शिव भोले भंडारी, साधो शिव भोले भंडारी। शिव भोले भंडारी, साधो शिव भोले भंडारी रे। अमला में भांग में लहरा लेवे मारो शिव भोले भंडारी। भस्मासुर ने करे तपस्या, वर दीनो त्रिपुरारी। भस्मासुर ने करे तपस्या, वर दीनो त्रिपुरारी। जिसके सिर पर हाथ धरंता भस्म होय बलकारी। जिसके सिर पर हाथ धरंता भस्म होय बलकारी रे। अमला में भांग में लहरा लेवे मारो शिव भोले भंडारी। शिव भोले भंडारी, साधो शिव भोले भंडारी। शिव भोले भंडारी, साधो शिव भोले भंडारी रे। अमला में भांग में लहरा लेवे मारो शिव भोले भंडारी। शिव के सिर पर हाथ धरण की मन में दुष्ट विचारी। शिव के सिर पर हाथ धरण की मन में दुष्ट विचारी। भागे फिरते चौदिस शंकर लगा देत डर भारी। भागे फिरते चौदिस शंकर लगा देत डर भारी रे। अमला में भांग में लहरा लेवे मारो शिव भोले भंडारी। शिव भोले भंडारी। शिव भोले भंडारी, साधो शिव भोले भंडारी, शिव भोले भंडारी, साधो शिव भोले भंडारी रे। अमलां में भांगां में लहरां लेवे म्हारो शिव भोले भंडारी। गिरजा रूप धार हरि बोले बात दुष्ट से प्यारी। गिरजा रूप धार हरि बोले बात दुष्ट से प्यारी। जै तो मुझको नाच दिखावे भूभू नार तुम्हारी। जै तो मुझको नाच दिखावे भूभू नार तुम्हारी रे। अमलां में भांगां में लहरां लेवे म्हारो शिव भोले भंडारी। शिव भोले भंडारी, साधो शिव भोले भंडारी, शिव भोले भंडारी, साधो शिव भोले भंडारी रे। अमलां में भांगां में लहरां लेवे म्हारो शिव भोले भंडारी। नाच कूद कर मगन भयो है, मगन भयो अति भारी। नाच कूद कर मगन भयो है, मगन भयो अति भारी। परमानंद दास चरण के शिव भगतन हितकारी। परमानंद दास चरण के शिव भगतन हितकारी रे। अमलां में भांगां में लहरां लेवे म्हारो शिव भोले भंडारी। शिव भोले भंडारी, साधो शिव भोले भंडारी, शिव भोले भंडारी, साधो शिव भोले भंडारी रे। अमलां में भांगां में लहरां लेवे म्हारो शिव भोले भंडारी। बोलिए शंकर भगवान की। सतयुग में जिता भी राक्षस मरे बे नारद जी महाराज मरायो। तो भस्मासुर नाम रो राक्षस हुयो, वो देवता ने उठा उठा पटकिया करतो। और राक्षस किणने केवे कि उल्टी बात रो जिद करणो, कुदृष्टि देखणो, बियां ने राक्षस केवे। घणा राक्षस हींग पूंछ पहला ही कोनी रे, बारी कोनी। नारद जी महाराज भस्मासुर देवता ने उठा उठा पटकिया करतो, देवता हगळा ई जार नारद जी महाराज ने कियो, महाराज, राक्षस थां घणा ही मरे, पण एक ही भस्मासुर भड़पापो को कटाओ नी। नारद जी बोले, समय जणे ईरो ही कटा दे। अब नारद जी महाराज भस्मासुर कन गया है और भस्मासुर ने जार कहण लगे, रे तू किरो भगत है? भस्मासुर कियो, महाराज मैं शंकर भगवान का भगत हूँ। बोले, शंकर भगवान थारे बस में है? भस्मासुर के, महाराज भगतां रे बस में भगवान हरदम रेवे। नारद जी महाराज भस्मासुर ने कहने लगे, रे भगतां रे बस में भगवान हरदम रेवे जणे भस्मासुर पार्वती को ले ले नी। भस्मासुर कियो, महाराज स्त्रियां कोई कैरी को दे नी। नारद जी बोलिया, बस में वे जको जचियां दे सके। नारद जी महाराज भस्मासुर ने कियो, रे हूँ तने विधि बता दूं। भस्मासुर के, महाराज बताओ दगाणी। बोले, शंकर भगवान री काल पल उगड़ी और तू लारले पासे खड़ो हो जाई और शंकर भगवान हूँ वरदान प्राप्त कर ली और भस्म कड़ो ले ली। और भस्म कड़ो लिया बाद में भोलेनाथ बात कह दी, भोले जाई कठे। भस्मासुर मन में विचार करियो, माड़ी बात तो आपां रे लायक है, नहीं करां तो गलती आपां री है। अब नारद जी महाराज इतनी बात कह चल्या जावे है। अब शंकर भगवान री पल लागोड़ी और भस्मासुर लारले पासे खड़ो वेर वा शंकर भगवान री पल तो उगड़ने री जी, नारद जी महाराज रे केवड़ो ही हो। अब शंकर भगवान री पल उगड़ी है और शंकर भगवान भस्मासुर ने कहण लगे, रे तू भगत अठे काई करे है? भस्मासुर कियो, महाराज जक टाइम आप तपस्या में बैठा जद रे महाराज हूँ लारे हो, आज ई वनखंड में थाने कुण छोड़े हो? बोले, भगत वरदान मांग के। बोले, महाराज वो भस्म कड़ो है जको थे मने दे दो। भस्मासुर ने करी तपस्या, वर दीनो त्रिपुरारी, और जिसके सिर पर हाथ धरंता भस्म होय बलकारी। बी कड़े री काई विशेषता ही, वो कड़ो हाथ रो ऊपर देर के दे भस्म तो वो भस्म हो जावे, बी कड़े री आ विशेषता ही। अब शंकर भगवान बसता में एड़ो भस्म कड़ो दे दियो, और भस्म कड़ो दिया बाद में भस्म नारद जी बात कही जकी कही। शंकर भगवान बोले, हैं? बोले, महाराज, थाने मार लेऊं तो पार्वती लेऊं, छोड़ूं कोनी। शंकर भगवान मन में विचार करियो, मारो मूर्ख माथो लाग गयो, हाथ मारो हथियारो छूट गयो, मारी जगह फर्क हो। तो बठे शंकर भगवान आगे दौड़ना चालू हो गया। तो वो बठे भस्मासुर देवता ने उठार पटके और शंकर भगवान ने बठे कांई समझे, तो वहां पे शंकर भगवान को बंदर का रूप धारण करना पड़ा और छलांगा मारी जणे भस्मासुर और शंकर भगवान रे छेती पड़ी, छेती को पड़ती। विष्णु भगवान मन में विचार करियो, माटी भोली में भीड़ पड़ गई। गिरजा रूप धार हरि बोले, बात दुष्ट से प्यारी। अर जे तो मुझको नाच दिखावे, मैं होऊं नार तुम्हारी। विष्णु भगवान रस्ते रे पीछे खड़ा हुआ और भस्मासुर ने कह रे, दौड़े क्यां है? हूँ तो थारे लारे ई हाल जाऊं। भस्मासुर के, ई हाल जाऊं, हाल जाऊं। बोले, ई हथ की हाल जा। शंकर भगवान आले की नाच मोळी बतावे है, अरे तू के नाच ढंग बतावे, जणा आपां थारे लारे सही। अब भस्मासुर रे हाथ में भस्म कड़ो घालूड़ो है, अरे बठे नाचो कूदो चालू करियो, जकी टाइम विष्णु भगवान बोले, ना भाई। शंकर भगवान तांडव नृत्य चालू करिया करे, तांडव नृत्य जके ने केवे, हाथ ऊंचो नीचो लेणो, बे फटकारा दे, हूँ थारे लारे हाल ज्यूं। अरे नहीं, एड़ी नाच तो भाई आज मारे भोलियो ही करे। अब भस्मासुर रे हाथ में भस्म कड़ो घालूड़ो है, अरे बी बठे तांडव नृत्य चालू करियो, हाथ ऊंचो आवते विष्णु भगवान बोले, भस्म भस्मासुर रे राख ढेरी हुई है। अब वो भस्म कड़ो ले जार विष्णु भगवान सिंहासन माथे जावता बैठता पाणी बठे शंकर भगवान बठे बांदर बणड़ा पहुंच गया। शंकर भगवान बोलिया, महाराज, मूर्ख को माथो लाग्यो, हाथ माळो हथियारो छूट गयो, लुकाओ जेड़ी बात करो, क्योंकि शंकर भगवान ने ध्यान में भाई लारे दबोड़ो ही बे है। विष्णु भगवान बोलिया, रे भोलिया, ओ कांई रूप करियो है? बोले, ई महाराज रूप ने हूँ थाने पछे बता दूं, अर पहला लुकाओ जेड़ी बात करो। विष्णु भगवान मन में विचार करियो, भोलियो रो चित्त पड़ जाए, वो भस्म कड़ो शंकर भगवान रे आगे नाख्यो। बोले, महाराज, एड़ा वरदान थे भळके ने ना दे दिया। शंकर भगवान के, महाराज, ओ थे क्यां लाया है, जकी बात है मने बताओ। विष्णु भगवान बोले, रे भोलिया, हगळी बात तो ही ना पूछ। के नहीं महाराज, बताणी पड़ी। अब बठे विष्णु भगवान मोहनी रूप धारण करियो है, और मोहनी रूप धारण करता ही शंकर भगवान रो मन मोही जावे। तो विष्णु भगवान बोले, रे शंकर, ये काम तो गलत हो गया। अंजना नाम री सती है, द्रोणागिरी पहाड़ां री गुफा में भक्ति करे है। बा इने सहन कर सके, दूजी चीज इने सहन को कर सके नहीं। अब शंकर भगवान द्रोणागिरी पहाड़ां री गुफा में आया है, अर वो राम रुण का सुणियो तो शंकर भगवान पूछण लागिया, बोले, बाला तू है कुण? माता अंजना की तो मर्द को है नी, मर्द है तो मांई मत, क्योंकि हूँ मर्द रो मुंडो देखूं कोनी। शंकर भगवान कहण लागिया, बोले, थारे गुरु कुण है? माता अंजना के महाराज, गुरु ही बड़े हुया करे, कहीं गुरु वाला तो मोह रो ही काम है। शंकर भगवान कहण लागिया, बोले, थारी भक्ति सब निष्फल है। माता अंजना कियो, पछे महाराज आप गुरु बण जाओ। शंकर भगवान कहण लागिया, बोले, म्हारे गुरु बणने रो काम है। अब माता अंजना पहाड़ में एक सुराख ही। शंकर भगवान बोलिया, माता अंजना ने कहण लागिया, बोले, इस सुराख में कान देवो। अब माता अंजना कान दियो, दूसरे कान में शंकर भगवान गुरु मंत्र सुणा के माता अंजना रे गर्भ ठहर गया। ठहरते ही वो सती ही और शंकर भगवान ने श्राप दे दियो, बोले, महाराज, थे म्हारे कंवारी रे कलंक लगायो, जाओ थाने कोढ़ हुई। शंकर भगवान ने हाथों हाथ कोढ़। शंकर भगवान कहण लागिया, बोले, थारे कंवारी रे कलंक तो लाग गयो, पण रे कोनी, सूर्य री किरण लागी, लागते ही समाप्त हो जाएगा। शंकर भगवान कहण लागिया, बोले, श्राप का उद्धार। माता अंजना कियो, भगवान राम जी रे हाथ लागने थारी आ देह कंचन हुई, जद तक थारा कोढ़ रही, कोई टालण आळो कोनी। तो हनुमान जी महाराज रो जन्म आसोज सुदी पुन्यू और बार शनिवार और दिन रा 12 बजे टाइम में द्रोणागिरी पहाड़ां री गुफा में हनुमान जी महाराज रो जन्म हुयो। और जका दिन रा अभिजीत मुहूर्त रे मांय जलमिया बे महाबली योद्धा हुया, जैसे भगवान राम जी रो अवतार चैत सुदी नयू और बार मंगलवार अभिजीत मुहूर्त और पुष्य नक्षत्र और 12 बज और 35 मिनट माथे भगवान राम जी रो अवतार हुयो और हनुमान जी महाराज रो दिन रा 12 बजे जन्म हुयो, तो बे अंतर्बली योद्धा होणे रह जी। अब होते ही मोटी लावण जाए, बीरो विस्तार बैठाए। अब होते ही हनुमान जी महाराज बहुत खूबसूरती आ। माता अंजना मन में विचार करियो, बच्चो हो तो गयो पण ओ रे कोनी। क्यों? इरे सूर्य री दृष्टांक पड़ी और पड़ता ही ओ रे कोनी, और ओ बच्चो बिना नाम रही जके में फर्क कोनी, क्योंकि नाम काढां कीरो, इर माथे नाम जद निकले है कि बच्चे रे माथे सूर्य रो दृष्टांक पड़े, 20 दिन बट्टे बच्चे रो नाम निकले है। तो माता अंजना अफसोस करे तो हनुमान जी महाराज माता अंजना ने पूछण लागिया, बोले, माता, तने काई चीज रो अफसोस है? माता बोली, बेटा हो तो गयो पण तू रह कोनी। बोले क्यों? बोले थारे सूर्य री किरण लाग गई तो समाप्त हो जाए। हनुमान जी महाराज बोले, इतनी बात है तो। माता के तने छोटी लागे के म्हारो तो अन्न पाणी छूट गयो थारे होतां ही। हनुमान जी मन में विचार कियो, भाई ने उगाणी को दां तो। अब हनुमान जी महाराज 5 बजे गुफा में ताचके है, 6 बजे पीळो पीळो उजास हो, बी टाइम सूर्य भगवान ने मुंडर में ही घाले है, तो कां तो संसार में चांदणो वे हो और कां पाछी एकदम रात पड़ी। तो कवि एक भजन में कांई लिखे है, अरे तेरा भूत भरम सब भाग जा रे, भज बजरंग बाण जतन को। बजरंग बल जति को जी, बजरंग बल जति को रे, भज बजरंग बल जति को। अरे तेरा भूत भरम सब भाग जा रे, भज बजरंग बल जति को। अरे तेरा भूत भरम सब भाग जा रे, भज बजरंग बल जति। जय हनुमान जय जय बलि रंगड़ो, अंजनी के जय महावीर बलि रंगड़ो, केसरी कुंभार लंबी पूंछ वाले मांकड़ो, केसरी कुंभार लंबी पूंछ वाले मांकड़ो। केसरी कुमार लंबी पूंछ वाले मांकड़ो, दूध पिलाते माता हाथ लियो नभ को, उदयाचल पहुंच गया पकड़ लिया रवि को। जग में अंधेरा छाया भाई लगे सबको, जग में अंधेरा छाया भाई लगे सबको। जग में अंधेरा छाया भय लगे सबको। ओ सूरीपति का बजर जब चाल पड़े रे माँ, रुक नहीं रोक गति को रे माँ, रुक नहीं रोक गति को। अरे तेरा भूत भरम सब भाग जा रे, भजो बजरंग बाण जतिये को। अरे तेरा भूत भरम सब भाग जा रे, भजो बजरंग बाण जतिये को। बोले राम रे राधे श्याम। बोले राम जी महाराज की। कवि कहे तेरा भूत भरम सब भाग जा, भज बजरंग बाल जति को। तो कवि हनुमान जी महाराज री कल्पना करी है। जय हनुमान जय बलि बंगड़ा, अंजनी के जय महावीर बलि लंगड़ा, और केसरी कुमार लंबी पूंछ वाले माकड़ा। दूध पिलाती माता हाथ कियो नभ को, कवि कहे उदयाचल पहुंच गया पकड़ लिया रवि को। और जग में अंधेरा छाया भय लागे सबको। सुरपति का वज्र जब चाल पड़्या है, मारुत नहीं रोक गति को। तेरा भूत भरम सब भाग जा, भज बजरंग बाल जति को। अब हनुमान जी महाराज है ज्यां ज्यां सूर्य भगवान ने मुंडर में ही घाल्या है, तो कां तो संसार में चांदणो वे हो और कां पाछी एकादम रात पड़ी है। रात पड़ते ही सभी देव देवता दौड़ और इंद्र भगवान कन आया, क्योंकि सभी देवता रो राजा वो इंद्र भगवान है। इंद्र भगवान ने हाथ जोड़ कहण लगी, बोले महाराज, ई हिसाब रो सृष्टि में चांदण अंधारो हो गयो, बीरा का बाकी धणी को हगळा ने मारी जगह फर्क कोनी। पहला तो अंधारो करियो है, अर हणे आपां ने कानी उठा ले जाणे, आपां ने हाथों हाथ दिसे कोनी, एक एक कर मारी जगह फर्क कोनी। अर जार निगे करो, अब हरेक तो सूर्य भगवान कने जा को सके नी। इंद्र भगवान राहु ने बुलायो, राहु ने बुला के सूर्य भगवान कने निगे कर, अब बठूं राहु है जको चाल्यो है। राहु आधी टेक गयो, मन में विचार करियो, सीधा ही जावां काल ने है कने बतो नहीं, आज निगे तो करो। तो निगे करी है, तो सूर्य भगवान रे माथे एक बच्चो बैठो दीसे। राव मन में विचार करियो, भाई कने आपां को हालां, क्योंकि हुरज ने दीसण को दे, आपां ने दीसण कां रो दे। राव देख और इंद्र भगवान कने पाछो आ जावे, बोले, महाराज पार पड़े कोनी। इंद्र भगवान के, क्यों? बोले, सूर्य भगवान रे माथे एक बच्चो बैठो दीसे। इंद्र भगवान के, आ बात म्हारे जचे कोनी। पहल तो बता बठे बच्चो पहुंच्यो कियां, अर तू डरतो पाछो आ गयो, अब दाटी दई है। राव हिम्मत कर चालियो है। तो ज्यों राव हनुमान जी महाराज रे नेड़ो गयो है, तो वो हनुमान जी महाराज ने हांगो पांग फेटलो दे दीसण लाग जावे है। जित्ते तक हनुमान जी महाराज रो नाम कोनी निकले, क्यों बालक थे। अब हनुमान जी महाराज ने राव दीसण लागे, कांटक राव लारे पड़े, आगे राव, लारे हनुमान जी महाराज। राव मन में विचार करियो, भाई आपां ने जावण तो को दे। बोले, काई करां? मन में सोच्यो, आपां तो भेजे जके ने याद करो। अब राव इंद्र भगवान ने याद करिया है और याद करता ही इंद्र भगवान ऐरावत हाथे लाया, हाथ में वज्र रो शस्त्र हो और राव री रक्षा वास्ते इंद्र भगवान आया है। तो हनुमान जी महाराज निगे करिए तो मन में विचार करियो, मने राव तो फिड़को दे छोटो दीसे नी। अरे हाथ में चढ़ोड़ियो खासो लांटो लगे, पहला मोटोड़े ने हटालां, छोटियो जाई कठे। अभी राव ने छोड़ दियो। अरे कांटक इंद्र भगवान रे लारे, आगे इंद्र भगवान रे लारे हनुमान जी महाराज। इंद्र भगवान मन में विचार करियो, माड़ो जावण आपां ने को दे। ये तो याद करे जणा आपां आ गया, आपां याद किन करां, देवता रा राजा। अरे काल ने करियो हारो ले लां तो राजापणो लीसो पड़ जाई। तो ज्यों इंद्र भगवान दबता दीसे है, तो हाथ में वज्र हो, वो वज्र हनुमान जी माथे चला दियो। चलावता ही हनुमान जी महाराज री ठोडी माथे वज्र लागी, लागता ही ठोडी टूट गई और हनुमान जी महाराज जमीन में बेहोश और नीचा पड़ जावे। कवि कहे, सुरपति का वज्र जब चाल पड़्या है, मारुत नहीं रोक गति को। सुर नाम देवता, देवता रो पति इंद्र भगवान रे हाथों वज्र चालियो। तो पवन देवता हनुमान जी महाराज लेर गुफा में बड़ जावे, क्योंकि पवन पुत्र थे, बेटे रे ठोक ने बाप ने दोरी लागी। अब पवन देवता हनुमान जी महाराज लेर गुफा में बड़े तो ऊपरली वायु सब बंद हो जावे है। पहला तो एक गिरे ही अंदर वाली, हमें मोटी गिरे होगी हवा वाली। थे जणो अंधारे मत काने बैठा बिना वक्त जे। सब जीवा जोण परेशान हो जावे है और सभी देवी देवता दौड़ पवन देवता ने अरदास करे, बोले, महाराज बारे निकलने खेल हुई 5-4 मिनटां नो, थे र बालक दोई रे लगो, हगळां नो पापो कट जाए, थे जणा बिना वा मरी दोरा। तो सभी देवी देवता पवन देवता ने अरदास करे है। तो पवन देवता हनुमान जी महाराज लेर गुफा में बाहर आवे तो कवि काई कहे। जीवा जोण मरण लागी बिना प्राण भायो सै, देवतन अजर अमर ध्यान कथे आयो सै, वज्र का शरीर हो गया हार तने आयो सै, वज्र का शरीर हो गया हार तने आयो सै। देवतन अजर अमर किया कपे आयो सै, वज्र का शरीर हो गया हार तने आयो सै। चंचल शरीर हो गया उनका नहीं जोड़ दे, ऋषि मुनियों के तुम भी बर्तन देते फोड़ दे। दिया तस घाप श्यामल को दिया मोड़ दे, दिया तस घाप सरबल को दिया मोड़ दे। दिया था सराप श्यामल को दिया मोड़ दे। ओ बिरदाया से बल जाग उठो कपि, हो गया संत मति को रे कपि, हो गया संत मति को। अरे तेरा भूत भरम सब भाग जा रे, भज बजरंग कमल जपने को। अरे तेरा भूत भरम सब भाग जा रे, भज बजरंग कमल जपने को। बजरंग बाल गति को दी, बजरंगी बाल गति रे भजो बजरंग कमल जपने। को। अरे तेरा भूत भरम सब भाग जा रे, भजो बजरंग बाण जतने को। अरे तेरा भूत भरम सब भाग जा रे, भजो बजरंग बाण जतने को। बोल राम रे राधे श्याम। बोलिए राम जी महाराज की। कवि कहे जीवां जूण मरण लागी, बिना प्राण वायु से। अरे देवता ने अजर अमर किया है कपि आयु से, और वज्र का शरीर हो गया और ताने कायु से। तो सभी देव देवता पवन देवता ने अरदास करी है। तो पवन देवता हनुमान जी महाराज लेर गुफा में बाहर आया है। तो सर्वप्रथम सब मिलके हनुमान जी महाराज ने अजर अमर आशीष दिए। देवता हनुमान जी महाराज सूर्य पे मुंड में निकाल आगे बया है। पछे भले सूरज हाथ वारो कोनी, हनुमान जी महाराज रो कांई बिगाड़े हो। तो सजना हनुमान जी आज भी अमर है, कोई मारने वाला नहीं है। अब मुंड मारो बारो फेंकता ही सूर्य दृष्टांक हनुमान जी माथे पड़ियो है। बोले इस बच्चे का नाम निकालो। ब्रह्मा जी महाराज के ठहरो, पहला नाम कियां काट दो? ये बच्चे रे नुकसान के तो यो पीड़ वाली होचो ही कोनी, नाम पहला काट दो। तो निगे करी है, तो हनुमान जी महाराज री वज्र हूं ठोडी टूट गया। आ ठोडी री हड्डी ने कहे हनु हड्डी। ब्रह्मा जी महाराज के जाओ, आज ही वज्र हूं हनु टूटे तो आज से इसका नाम रख देवे हनुमान। तो सजना ब्रह्मा जी महाराज रे नाम काढोड़ो है हनुमान। बठे सूर्य भगवान हनुमान जी महाराज रे गुरु हुयो है। सूर्य भगवान के और कोई म्हारी शक्ति सहन करने वालो को मिले न, बच्चे म्हारी शक्ति सहन करी तो ये मेरा शिष्य, मैं इसका गुरु। हनुमान जी महाराज ने गुरु मंत्र दियो है। तो हनुमान जी महाराज रे गुरु कुण है? सूर्य भगवान। अब इंद्र भगवान के वो वज्र लाग्यो जको लाग्यो, आंदर साथ हनुमान रे वज्र को लाग्यो, शरीर वज्र हो जाई। जके दे नाम पड़ियो बजरंग, वो नाम कढेड़ो है इंद्र भगवान रे। अब सभी देव देवता कन वरदान वो हनुमान जी महाराज ने देवे है। विष्णु भगवान के सुदर्शन चक्र हनुमान रे नेड़ करी को निकले नी। ब्रह्मा जी महाराज के ब्रह्म फास म्हारी लागे कोनी। शंकर भगवान के लोह रो शस्त्र वो हनुमान रे टच को होवे नी। अग्नि देवता के जले कोनी, जल देवता के डूबे कोनी। और कुबेरदान जी महाराज कने घोटो हो, वो घोटो हनुमान जी महाराज दे दियो। हनुमान तू जठे कठे जाए तेरा हमेशा रे जीत हुई। अब थे जाणो बांदर जात ही तो करार मावी कठे, हनुमान जी अचबड़ाई चालू कर दी। माता अंजना मन में विचार करी, कांई करां, हनुमान अचबड़ाई करे। मन में विचार करी, स्कूल घाल दां, जण की पढ़ी जण समझदार हुई जण इतनी नीति करे कोन। तो माता अंजना हनुमान जी महाराज ने अंगिरा ऋषि री कुटिया में पढ़ने घाल्या। अब हनुमान जी महाराज अंगिरा ऋषि री कुटिया में पढ़ने जावे, तो उरले पासे ऋषियां री झोंपड़ियां आ गई। उतरादा मुंडा करोड़ा चौक जला छजोड़ी झोंपड़ियां ही। हनुमान जी महाराज बी झोंपड़ियां जियां जार बैठ गया। मन में विचार करियो, कांई करां? मन में सोच्यो, झोंपड़ियां मुंडा दिखणा तो फोरो, और तो मां पर कांई पढ़ाई है। अब दे दे पूंछ में आंटा, और उतरादा हाथ करना दिखणा तो घुमाया है। अब गंगा रे कने बड़ला लागुड़ा, और बड़ला नीचे ऋषियां रा आसन लागुड़ा, क्योंकि ऋषि लोग आधी छुट्टी रे में भी बड़ला रे नीचे आराम करने वास्ते रिया करता। रोके कोन? हाँ, रोके कोन? हनुमान जी।